मैं नहीं डरांव काकरो बाप ले, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से। डोमा डरता है तो सिर्फ टुनटुनी वाला झार से बेटा। खतरा जाड़ हे रे भाई माखुर। हाँ भाई मोगली, खतरा जाड़ हे रे। साला पानी तो छुए के मन नइ करे, नहाबो कइसे? एक बात बताओं भाई, मजाक झन उड़ाबे बे। बोल ना बे, ते कबे त तोर मजाक उड़ाए बर छोड़ दूं रे। का बताओं भाई, ये जाड़ के देखे मैं 15 दिन ले नहाए नहीं हूँ भाई। तभे कहांव साले कइसे बिलई हागे बरोबर बस्सात हे कहिके। अब कहीं रहा भाई, आज भला अउ नहीं नहांव, कल से नहाहूँ। त आज तो तोर तीर में आही त बेहोश होके मर जइबे। आज भला फॉग वॉग छीत के चलाहूँ भाई, आज भर अउ नहीं नहांव, कोनो झन बताबे ही भाई। ले ठीक हे बे, कोनो ल नहीं बतांव, लेकिन तहूँ झन बताए भाई, आज महूँ ल नहाए के मन नहीं लागत हे, महूँ नहीं नहांव साले ला। वइसे भी साले एक दिन नहीं नहाबो त मर थोड़ी जाबो बे। हाँ भाई, बने कहत हस। अरे माखुर मोगली हो, काय करत हो बे? तरिया म का करही बे, नहाए बर आए हन। त नहाए बर आए हो त नहाओ ना बे, धुन तरिया के रखवारी करत हो। वो काय कि ना, पानी अब्बड़ ठंडा बे डोमा, त नहाए के मन नहीं करत हे। वाह, पानी ठंडा त कइसे नहाए बर छोड़ देबे बे? मैं नहीं डरांव काकरो बाप ले, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से। डोमा डरता है तो सिर्फ टुनटुनी वाला झार से। बेटा पानी छू के देख, पता चल जाही। वाह, त डराथों का बे, अभी छू के देखाथों। ई, पानी खतरा करा असन ठंडा हे। खतरा हाथ ला टुनटुनी धर लिस ददा। टूरा मन के आगू म तो भारी मार, 30 मार खा बन गेंव, अब कइसे करों? कुछ ठंडा नहीं हे कह देथों। चल बे, मस्त गरम हे तेला, ठंडा हे कथस साले हो। मस्त पानी ओकलात हे, देख, कुहरा उड़ात हे दे। पानी गरम हे त नहा के देखा ना बेटा, हैं? ये साले इतनी उल्टा फंस गेंव ददा। हाँ बे साले, देख बे, अभी नहा के देखात हूँ। अबे टेस झन मार, अगर नहाए के मन नहीं ना, त मत नहा। कोनो ल नहीं बतान हमन। ना रे माखुर। हाँ भाई, कोनो ल नहीं बतान। चुप, मोला एकदम जड़जूड़ा समझथो का बे? अभी तुमन ला नहा के देखात हूँ। अउ कहि देंव फेर कइसे नहाऊं? मैं के नहीं नहांव का? चल साले, जो होही देखा जाही। जय बजरंगबली। ये रे, धर डरिस नी कांदा ला। ये जतका समझान मानिस नी हे, सेखी मरे म चुम चाट के चर दिस साले। हाँ भाई, अब एकर खात खवई करे लागही। ये साले जाड़ बिकट बढ़ गे हे, अउ एन समय मोर मउहा घलो सिरा गे हे। मउहा के जुगाड़ करे लागही साले ला, तब ये जाड़ सकाही। एक बार मउहा के जुगाड़ हो जाए, अइसने उघरा घुमहूँ साले ला। पिछले साल मोर उघरा घुमई ल देख के सब थरथरा गे रिहिस गाँव वाला मन। रहा साले ला, एक पैक माढ़े तेल मार के आन दे। कइसे कका, ते यहाँ ठुनठुनी जाड़ म उघरा घूमत हस? ते नी जानस बे, कका कर भारी दिव्य शक्ति हे। पिछले साल घलो जाड़ ला पूरा इसने उघरा बिता दिस। वाह, अपन को जाड़ नहीं लगता। जाड़ क्या, जाड़ का बाप भी मेरा कुछ नहीं उखाड़ सकता। ते नशा म हस कका, जा गा, कथरी चद्दर ल ओढ़ के चुपचाप सुत जा। चुप बे, मेरे को कथरी चद्दर नहीं लागे, मोर बर मउहा काफी है। काय बर अउ मउहा के जुगाड़ हे बताओ। हमर मन कर नी हे गा जुगाड़ फुगाड़। चेताए बर सकबो, मानना नी मानना तोर काम। ले कका, हमन चलत हन। काठी म गो। कोन, कइसे होगे कका? अरे तुम्हर गजनी कका ह त निपट गे रे। कइसे गा? काली त बने बने रहिस हे। अरे मउहा के मरइया काली प्लेन ला मार दे रहिस हे अउ उघरा घूमत रहिस हे। घर में उघरा जाके सुत गे। अउ अइसे सुतिस कि उठबे नी करिस, हाथ गोड़ पूरा कर दे रहिस ओकर। ए देखे रे भाई माखुर, चेताबे तेल माने नहीं, ए तो होगे नहीं अब। हाँ भाई, एक झक के खात खवई नहीं होए, अउ एक फेर एक झक टपक गे साले ला। चल रे भाई, अब एकरो काठी म जाए ल लागही। संगवारी हो, आप मन ला हमर ये वीडियो कैसे लागिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आप मन के तरफ कतना जाड़ हे, वोला बताहू। संगवारी हो, ठंड बाढ़ गे हे, त ज्यादा सेखी झन मारहू, सावधानी से रहू। अउ अगर नहाए के मन नी करही, त झन नहाहू ना यार, 2-3 दिन ले। हम तो 15 दिन ले नी नहान। मोरे सन फाव छिक के काम चला लो जी। वाह रे साले असाद, ते हाबस, ते हाबस, हमर संगवारी मन थोड़े असाद हे बे। त जय जोहार संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।